जय जय मां जय जय मां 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 नमी में नारियल के दुकान कद ठेला पर जय मां जय मां जय मां जय मां नमी में नारियल के दुकान कद ठेला पर सेवका किन के ले जाई मई के नारियल चढ़ाई सेवका किन के ले जाई मई के नारियल चढ़ाई सैया भीड़ होई सप्तमी के पट खुल गेला पर नमी में नारियल के दुकान कद ठेला पर जय जय मां जय जय मां नौमी में नारियल के दुकान कद ठेला पर जय मां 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 ए सैया होते सवेरे मोती हारी तू जई ह माई के सिंगार के सा मन कुल उठई ह जय मां जय मां जय मां जय मां होते सवेरे मोती हारी तू जई ह माई के सिंगार के सा मन कुल उठई ह अच्छा बा काम हो माई के धाम हो माई के कृपा से बिकी सामान हो होते सवेरे मोती हारी तू जई ह माई के सिंगार के सा मन कुल उठई ह अच्छा बा काम हो माई के धाम हो माई के कृपा से बिकी सामान हो जय मां ए बलमुआ हो जाई कमाई पूरा 9 दिन के मेला पर जय जय मां जय जय मां नौमी में नारियल के दुकान कद ठेला पर जय जय मां जय जय मां जय जय मां जय जय मां ए राजा जी एही बहाने माई के दर्शन हो जाई सोई जे खोई जाति से पाई जय मां जय मां जय मां जय मां एही बहाने माई के दर्शन हो जाई सोई जे खोई जाति से पाई राई रामा धार हो बाटे सुतार हो अजय बिहारी ना करई निकार हो एही बहाने माई के दर्शन हो जाई सोई जे खोई जाति से पाई राई रामा धार हो बाटे सुतार हो अजय बिहारी ना करई निकार हो जय मां मन हुई खुश अशोक मेला खत्म भेला पर जय जय मां जय जय मां नौमी में नारियल के दुकान कद ठेला पर सेवका किन के ले जाई मई के नारियल चढ़ाई सेवका किन के ले जाई मई के नारियल चढ़ाई सैया भीड़ होई सप्तमी के पट खुल गेला पर जय मां नमी में नारियल के दुकान कद ठेला पर जय जय